जब से गौना करा के लायल बारन देखई बारी रात दिन दारू पी के सुतल रही बारन। हई देखता दारू पी के कैसे चिताने सुतल बारे। काहे मुर्गी छाप पटाखा के तरह आवाज करतारी जी। का करी ऐसन दारूबाज मर्द मिलल बा, दारू पी के सुतल रहेला। का करी ऐसे अपन जवानी कैसे बिताई। न खाता न पियता, सारा माई बाप के बनावल अचार खराब होता। रउआ जैसन केहू बुड़बक होई, घर में लहुरा देवर हईते बा तो अचार काहे खराब हो जी। हमें खिला दी, हम तो ऐसन खाइम कि मजा आ जाई। अरे अचार मत मांग, चुम्मा मांग चुम्मा। पहले एक चुम्मा ले ला तो हमर चुम्मा बाद में लीहा।